5 वाट पावर एम्प्लीफायर रे करेन्ट आसुची एथिरे प्रोटेक्शन ओवरलोड किछि लेखु नै किंतु एथिरे ऑडियो आसु नै। ऑक्स केबल गोटे लगेबा एथिरे साउंड टेस्ट करिवा वॉल्यूम कंट्रोल पूरा दिया है हेले भी एथिरे ऑडियो नाही। ए एम्प्लीफायर रे साउंड आसु नाही आकु केमिति ठीक करा जाए वीडियो को पूरा देखंतु। ऑडियो बोर्ड को करेंट आसु कि नहीं चेक करिवा। पॉजिटिव वोल्टेज 52 वोल्ट आसुची नेगेटिव वोल्टेज 52 आसुची। ए एम्प्लीफायर डुअल वोल्टेज रे वर्किंग करछि 5200 ट्रांजिस्टर को कलेक्टर वोल्टेज पाउछि 52 वोल्ट किंतु बेस वोल्टेज 0.5 वोल्ट आसिया कथा आसु नै। एमिटर रे 1.2 वोल्ट रही थांदा एथिरे रहिछि 0.5 वोल्ट आ बेस वोल्टेज मापिले 0। ये प्रोटेक्शन बोर्ड को वोल्टेज पाउछि आर प्रॉब्लम है प्रोटेक्शन बोर्ड रे नाही वोल्टेज आछि जदि को कारण न आस्तांदा ए टाइप रो फॉल्ट लाइट जलथंदा। आर प्रॉब्लम है प्रोटेक्शन बोर्ड रे नाही। ए व्हाइट कलर वायर 0.6 वोल्ट आस्तांदा आसु नाही 0.6 वोल्ट मिसिंग ये आसिया कथा आसु नाही। ए वायर 0.6 वोल्ट आस्तांदा आसु नाही। ए वायर देखि 0.6 वोल्ट आसले ए एम्प्लीफायर को बूस्ट करियो बेस वोल्टेज 0.6 वोल्ट भारियो। ये 10K रेजिस्टर दुईटा देखा जाउची एथुर गोटे कटि जाइची आर पई ए वोल्टेज आसु नाही आपको चेंज कला पर वोल्टेज आसीजिव 0.6 वोल्टेज पाइला पर ए ट्रांजिस्टर बूस्ट करिवो बेस वोल्टेज बाहरियो बाहरले ऑडियो आसीबो। एथिरे दुईटा रेजिस्टर 10K लागिची गोटे कटि जाइची गोटे ठीक अछि से कटि जाइथिबाडो बाहर करिवा टेस्ट करिया। आहुजार एई मॉडल रो एई टाइप रो प्रॉब्लम कॉमन आकु आगर भी बहुत करके दिया है। मीटर को 200K रे सेट करिवा रेजिस्टर वैल्यू चेक करिवा। ये रेजिस्टरटा मीटर किसी देखो ना ये पूरा कट जाइए। जेकोसी पुणा बोर्ड रो गोटे रेजिस्टर बाहर करिवा 10K रेजिस्टर ए रेजिस्टरटा चेक करिवा भल अछि कि नहीं। टेन के रेजिस्टरटा ठीक देखौछि एम्प्लीफायर जोटे बाहर करथिले से जगह लगेगी सोल्डिंग करिवा। ये एम्प्लीफायर रेजिस्टर सोल्डिंग काम सरी जाइए फिटिंग करदेवा ये बोर्ड को। एम्प्लीफायर रेजिस्टरटा कटि जाइथिला आकु रिप्लेस करा हे गला एबे करंट दे टेस्ट करिवा साउंड पळे आस्थिबो। एम्प्लीफायर ठीक है साउंड ठीक आछि।
ऑडियो न आसार कारण ए रेजिस्टर कटि जाइए।